अस्हाबिही व अहले बैतिही व अज़वाजिही अजमईन। अल्लाह ताला जल्ल शानहू वहदहू ला शरीक रब्बो मालिक खालिक करीम रहीम सताल उयूब वफ़ाल लम यलिद व लम यूलद व रब करीम जी ज़ाते पाक जी असां ऐं तव्हां सभिनी ते किरोड़ एहसान फरमाए। सैयदुल मुरसलीन ख़ातमुन नबिय्यीन सैयदो अरब वल अजम हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सरवर असफिया सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम जो उम्मती बणाए। असां ऐं तव्हां सभु खुश नसीब आहियूं जो रब करीम पंहिंजे महबूब हादी रहनुमा आका व मौला नवर अल्लाह मरकदहू जे दरगाह आलिया हुसैनाबाद शरीफ जी हाज़री नसीब फरमाई आई। शाल रब करीम हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके आखिरी ज़िंदगी जे पसान ताईं खुदा जी ज़ात पाक असां ऐं तव्हां ऐं असांजी औलाद खे भी रब करीम हुसैनाबाद जा पंधड़ा हमेशा नसीब फरमाए। खुली आमीन चओ, ॾाढा आमीन चओ। अवां खे बेखूबी ख़बर आहे असांजा हादी रहनुमा महबूब मुर्शिद करीम बाबा साईं सानी दामत बरकातुल आलिया मदीनतुल मुनव्वरा में तशरीफ़ फरमा है। इंशाअल्लाह आउं सिर्फ़ हाज़री ॾियण ईंदो आहियां त मुर्शिदन करीमन जे दरबार जी बचपन खां वठी मुझी इहा ड्यूटी लॻल हुई ऐं उन ड्यूटीअ खे बरक़रार रखां, पर नज़र पीर कामिल सां मुंहिंजो हाल कोन्हे। शैतान नफ्स अमारो शामिल आहे ऐं महज़ इन नियत सां त ये रोज़े वारो राज़ी थी पवंदो न, मांखे पंहिंजे रब जो कसम आहे त मदीने जो साईं भी राज़ी थी पवंदो। इन तरफ़ ते आउं नथो वञा, मां पंहिंजी अखियुनि सां मुशाहिदा कया आहिनि त वधीक छा चवां। हज़रत क़िबला शेर हुसैनियत फ़ख्र अहले सुन्नत क़िबला साहिबजादा सैयद नसरुल्लाह शाह बादशाह दामत बरकातुल आलिया ज़ीनतुल फ़ुक़रा मज़हर जमाल मुर्शिद करीम क़िबला अल्लामा साहिबजादा सैयद सनाउल्लाह शाह बादशाह मदज़िल आली। दोस्तों, हर चीज़ जो पंहिंजो पंहिंजो शरफ़ हूंदो आहे। जीअं खणी सिंधी में चवंदा आहियूं त हर शइ पंहिंजी जाइ ते गोरी हूंदी आहे, पर उन जो शान तॾहिं वठंदो आहे जॾहिं शान वारनि सां लागू पो थींदो आहे। का बि चीज़ शान सां लागी शान वारनि सां मिलंदी आहे न त उहा बि शान वारी थी वेंदी आहे। मिसाल त घणा आहिनि, पर इन तरफ़ नथो वञा। आयत मुबारक जा चंद लफ़्ज़ पढ़िया अथमि, उन ते चंद ॻाल्हियूं अव्हां जे लाइ जेतिरो टाइम मूंखे मिलियो अव्हां जे आॾो अर्ज़ु रखां। हज़रत यूसुफ अला नबीना अलैहि सलात व सलाम जॾहिं बाबे जी जुदाई थी, जुदाई खां बाद पाण ऐं जुदाई जो सबबु हिकिड़ो तव्हां मूंसां थोरो मुझे लफ्ज़न के सबब छा हो जुदाई जो। एक तो याकूब अलैहिस्सलाम ते इम्तिहान हो, बियो तो यूसुफ अलैहिस्सलाम ते इम्तिहान हो। वो छो थियो इहा ॻाल्हि ॿुधो ऐं गौर कजो।
यूसुफ अलैहिस्सलाम ही आईनो ॾिठो हिकु ॼावे आईनो पंहिंजो चेहरो ॾिठई ॾिसी तो चए मौला केॾो त सुहिणो ठाहियो थी जे मां न खपाए विकिणजां त केॾी वॾी मुंहिंजी क़ीमत थींदी एॾो सुहिणो आहे मां केॾी वॾी मुंहिंजी क़ीमत थींदी त उन खां बाद फौरन इहो भाइरनि खूह में उछलायो वरी ॿाहिरि आयो कूड़नि सिकनि में भाइरनि खपायो अल्लाह फरमाए यूसुफ क़ीमत इहा थी क़ीमत तुंहिंजी आहे कूड़नि सिकनि में पर जॾहिं मिस्र जे बाज़ार में आयो त ऐलान कयो त ही वफ़ादार आहे गुलाम सोहणो गुलाम आहे हसीन गुलाम आहे वफ़ादार गुलाम आहे पाण उथी फरमायूं ईअं न चओ मां अल्लाह जो ज़ईफ़ बंदो आहियां जॾहिं इहे लफ़्ज़ चयईं न रब करीम उनखे हिकिड़े पुड़ में हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम खे विहारियो ॿिए पुड़ में सोन चांदी हीरा जवाहर विझरायसि रब फरमायसि त यूसुफ हाणे तुंहिंजो इहो शान आहे जो मुंहिंजे आॾो आजिज़ इनकसारी कई थी हिकिड़े पुड़ में तूं पवंदे ॿिए पुड़ में हीरा जवाहर पवंदा जेके बाबा साईं जन तकीर में फरमाईंदा हा सभई सुहागिणियूं सभिनि गिचन हार पसण काण पिरीअ जे सही से कन सिंगार ढोल तन्ही जे ढाल जेको हेठां ई हलनि मिस्र जे जेल में उन खां बाद बादशाही मिली भाइर आया भाइरनि खां बाद जॾहिं तारफ़ थियो हेॾी वॾी दुश्मनी जो तारफ़ थियो दुश्मनी जो ला तसरीब अलैकुम पाण फरमायो पंहिंजे भाइरनि खे त अॼु मलामत जो ॾींहुं न आहे अॼु तव्हांखे मां सज़ा न ॾींदुसि बादशाह आहियां अॼु मलामत जो ॾींहुं न अथमि अॼु माफ़ी जो ॾियारो ऐं पाण फरमायो त मुंहिंजे बाबे जो हाल ॾियो अर्ज़ कयो त यूसुफ तुंहिंजे जुदाई में रोअंदे रोअंदे अखियुनि जी अछाण थी वई आहे मिस्र जो बादशाह हुआ अखियुनि जे इलाज जे लाइ डॉक्टर न घुराई हकीम न घुराई त हिन खे वठी वञो मुंहिंजे बाबे जी अखियुनि जो इलाज करे न कुर्तो मुबारक खणी आयो जुब्बो खणी आयो जुब्बो खणी अचे भाइरनि खे ॾिनई इज़हाबो बिक़मीसी हाज़ा फ़ल्क़ो अला वजहि अबियत बसीरा निंद्र पिया हो त माशाअल्लाह जे जागो था चओ सुभान अल्लाह हीअ मुंहिंजी कमीज़ खणी वञो कहिड़ी कमीज़ आहे जॾहिं इब्राहिम अलैहिस्सलाम खे निमरूद बाग़ में विझलायो अल्लाह फरमायो त जिब्रील जन्नत मां लिबास खण हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम के पाराए वो लिबास पाराए भाई के सलाम दे दकुलना या नार कूनी बरदऊ सलामन अला इब्राहिम ऐ भाई तदी सलामती वारी थी पो वो कुर्तो हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम पातो उन खां बाद वो कुर्तो हजरत इसहाक अलैहिस्सलाम वट आयो इसहाक अलैहिस्सलाम पातो वो जुबो वरी इसहाक अलैहिस्सलाम का पो हजरत याकूब अलैहिस्सलाम वट आयो हजरत याकूब अलैहिस्सलाम पातो वो जॾहिं मतलब भाइरनि अर्ज कयो त बाबा यूसुफ के इजाजत दे असां सां हली रांद खेॾे त पाण उन जुबे के छा कयूं तावीज़ बणायूं अवां जो अकुल चवंदो त हेॾो जुबो कीअं तावीज़ बणबो इहो मौजज़ो आहे नबी जो हीअं तावीज़ जी सूरत बणाए यूसुफ जे गिची में विझी छॾियईं माना याकूब सोणे खे ख़बर ही त खमीस वापसि ईंदी जॾहिं यूसुफ अलैहिस्सलाम के कुएं में उछलायो अल्लाह फरमायो जिब्रील जेको याकूब अलैहिस्सलाम खमीस जुबो तावीज़ जी सूरत में गिची में विधो आहे जल्द वञ इहो जुबो खोले यूसुफ खे पाराया
उहो जुबो जेको इब्राहिम सोणे जे जिस्म सां लॻो, उहो जुबो जेको इसहाक अलैहिस्सलाम जे जिस्म सां लॻो, उहो जुबो जेको याकूब अलैहिस्सलाम जे जिस्म सां लॻो, उहो जुबो जेको यूसुफ अलैहिस्सलाम जे जिस्म सां लॻो। चवे थो भाइरनि खे त जल्द कयो, हे मुंहिंजो जुबो खणी वञो, मुंहिंजे वञी बाबे जे अखियुनि ते लॻायो त मुंहिंजे बाबे जूं अखियूं सही थी वेंदियूं। इन फ़कीर खे जाॻाए जाए, अब निंड न करे, हिमल ॾींहं जो निंड तो करी, रात जो छा थींदो? ॾाढे हथ मथे खणी सुभान अल्लाह चओ, अल्लाह अल्लाह। जुबो खणी निकितो, इन में विच में हिकिड़ी ॻाल्हि कयां, छो त मुंहिंजो टेम तकड़ में बंदि थी वेंदो आहे। हिकिड़ी विच में ॻाल्हि कयां, कहिड़ी? असांजे तव्हांजे लाइ जॾहिं यूसुफ अलैहिस्सलाम हयात हुयो ऐं जॾहिं मल विसाल कयईं त विसाल खां बाद मिस्र में इख्तिलाफ थियो। कहिड़ो इख्तिलाफ थियो? हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम दरिया जे हिन किनारे ते पियो रहे, हुन किनारे वारनि चयो त ज़ाहिरी हयात हुयो त अव्हां ॾे, हाणे पर्दो कयो त असां ॾे हिनखे रखो। वरी किन चयो त असांजे महल में, हो चवे मुंहिंजे महल में। मुतफ़िक़ रायो थियो त यूसुफ अलैहिस्सलाम खे जेकॾहिं दफ़न करणो आहे, न होॾे करणो आहे न हेॾे करणो आहे, साईं काथे कयो? फरमाए त संग मरमर जे पत्थर में बंदि कयो, यूसुफ अलैहिस्सलाम खे दरिया जे अंदर दफ़न कयो। जॾहिं नबीअ जी क़ब्र दरिया जे अंदर थी, हेॾे मुंडे ख्याल कर त मिस्र जा माण्हू छा कंदा हा? हीअं दरिया वहंदो हो, उन पाक मज़ार सां हीअं पाणी लॻंदो हो, पाणी उन मज़ार खां मथां टपंदो हो। मिस्र जा माण्हू उहो पाणी पीअंदा हा त दर्दनि जी दफ़ा शफ़ा थी वेंदी। छाजो पाणी हो? मज़ार खे लॻण जो पाणी। नथा ॻाल्हायो? आवाज़ नथो अचे? मज़ार खे लॻे। तफ़सीर कबीर पढ़ो, मदारक पढ़ो, हाँ जुमल अलल जलालैन पढ़ो। अल्लाह अल्लाह मज़ार खे पाणी लॻे। अल्हम्दुलिल्लाह मज़ारूं घणियूं हूंदियूं आहिनि, पर यार जई मज़ार जे अंदर हस्तियूं आराम कंदियूं आहिनि, जंहिंमें अल्लाह जा नबी आराम कंदा आहिनि या उन जा दोस्त वली आराम कंदा आहिनि, त उन्हनि जूं मज़ारूं बि बाइस बरकत ऐं रहमत हूंदियूं आहिनि। हथ मथे खणी चओ, हथ मथे खणी चओ। हाँ, यूसुफ अलैहिस्सलाम जे मज़ार सां पाणी लॻे, उहो पाणी पीअंदा। आवाज़ नथो अचे? कंहिं मुल्ला फतवा न ॾिनी आहे, किताबनि पंहिंजनि में लिखियो आहे, सुन्नी जे किताबनि में लिखियो आहे, मुल्लनि बि किताबनि में लिखियो आहे त मज़ार सां पाणी टच थींदो हो ऐं उहो हीअं पाणी टपंदो हो, मिस्र जा माण्हू पीअंदा हा, शफ़ा थी वेंदी। आवाज़ नथो अचे? आवाज़ नथो अचे? अल्लाह अल्लाह। तव्हां असां बि रोज़े ते वेंदा आहियूं? नथा ॻाल्हायो, नथा ॻाल्हायो। ज़हन में रखे छॾ, फतवा ॾियण वारा ज़हन में रखे छॾ। असांखे पंहिंजे मुर्शिद शरीयत सेखारे वियो आहे, असांखे पंहिंजे पीर कामिल शरीयत सेखारी आहे, असांखे मुर्शिद करीम मज़ार जा आदाब सेखारिया आहिनि त जीअं शरीयत कंदी आहे उहा ई मज़ार जी हाज़ुरी हुसैनी ॾींदा आहिनि। आवाज़ नथो अचे? असीं सजदो कोन कंदा आहियूं, सजदे वारी हीअ जमायत न आहे, शिरक वारी जमायत न आहे, जो हिन जो पीर कामिल उहो हो जेको साहिब शरीयत हो। आवाज़ नथो अचे? आवाज़ नथो अचे? असां बि जे रोज़े ते वेंदा आहियूं न, त रोज़े मां बरकतूं हासिल करण वेंदा आहियूं। ॻाल्हायो छो नथा? जंहिंखे बरकतूं मिलंदियूं आहिनि उहो ॻाल्हाए, ॿिया न ॻाल्हायो। बरकतूं हासिल करण वेंदा आहियूं ऐं ॿी सूरत में फैज़ वठण वेंदा आहियूं। आवाज़ अञा ॾे त चवां, असां जूं बीमारियूं हूंदियूं आहिनि, दुआ वसीले सां घुरंदा आहियूं, टरी वेंदी। तुंहिंजी न हिते टरंदी न हुते टरंदी। ॻाल्हाए छो नथा? फज़ादहुमुल्लाह मर्दा,
मुनाफिकन जो मर्ज वधंदो खुटंदो न कुरान तो चए मुनाफिकन जो मर्ज वधंदो खुटंदो न तवज्जो कर इज़हाबू बिकमीसी मुझो लिबास खणी वञो कमीज़ खणी वञो अल्लाह अल्लाह हजरत यूसुफ अलैहिस्सलाम जा भाइर मिस्र मां बाहर निकता यहूदा नाले यूसुफ जो भाया चवे तो द कमीस माखे जो चई छो चई दुख जी खबर भी मां बुधाई अज खुशी जी खबर भी मां बुधाया अल्लाह अल्लाह नबी जा गुलाम मुस्तफा से मोहब्बत रखण वारो हजरत यूसुफ अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम जी खमीस मिस्र मां निकतिया किनान जे तरफ वही वने नबी जे प्यार करण वारो किनान जे तरफ वनी रही आ यूसुफ अलैहिस्सलाम जो बाबो हजरत याकूब अलैहिस्सलाम सॾ थो करे घर वारन खे पोटा डोटरा जेके घर में रहंदा जे हेडे अचो हेडे जिए गडु थी विया चेदन इन्नी लाजदरी यूसुफ चवे तो ओ घर वारा अज मांखे यूसुफ जी खुशबू थी अचे हे किनान मिस्र मान कितो ओ किनान में आवाज न थो अचे 250 मील परे आ 250 मील परे आ मिस्र खां किनान यूसुफ अलैहिस्सलाम उते पे खुशबू बुधाए इन्नी लाजद रीह यूसुफा माके यूसुफ जी खुशबू थी अचे हुसैनियो ओ खुशबू यूसुफ जी आ आशिकन में खुशबू दिलबर मोहम्मद करीम जी आ अचो अचे खणी सुभान अल्लाह चओ पर खुशबू भी उन्हनि खे ईंदी आहे जंहिंखे नक हुजे असली नथा ॻाल्हायो असली नथा ॻाल्हायो जेके नक ई कोन्हे त उनखे खुशबू ॻाल्हाई जंहिं शेर सां सैयद लंघियो से शेर सभु सुरहा थिया जंहिं शेर सां सैयद लंघियो से शेर सभु सुरहा थिया मां भयामण मुश्क जा किन अतर हारींदो वियो सुभान अल्लाह उस्तादुल कुर्रा जनाब कारी अहमद साईं रहमतुल्लाह अलैह कारी अहमद रहमतुल्लाह अलैह एक दफ़े असां बाबा साईं जी खिदमत में हीअं मीरो खान तालको शहदाद कोट जे विच सां हेठि घणो वियासीं ईअं दुआ जो प्रोग्राम हो बाबा साईं सां आजिज़ गॾु हो उते जेॾीमहिल पहुतासीं वॾो पंधु परे हो ऐं अंदरि वियासीं हेठि त मां सम्झां थो त अधु कलाक खां पोइ अञा असां वेठा हुआसीं त कारी साहिबु रहमतुल्लाह अलैह बि आयो त बाबा साईं जन फरमायोसि कारी साहब असा मालिक गड्डो हा मस सुआ थी पता हूं तू किया पते एडो दुखियो पंधो वड़ वकड़ वा कारी साहब तुझो जवाब बाबा के अर्ज के किबला खुशबू सगदा सगदा पची हाय हाय ए निस्बत वाला गुलाम बाबा से के अर्ज के बाबा खुशबू सगदा सगदा पची आसी सुभान अल्लाह जैसे रसा सैयद लंघियो से शेर सब सुरहा थिया मां भयामण मुश्क जा किन अतर हारींदो वियो हबीब जे मोहब्बत रखण वारो यहूद आ वो जुबो खणी जिए निकतो आ एतरो त भगो आ जो मानी साणा मानी खाइण विसरी वई आ पाण जिए बाबे जे सामो आयो उहा खमीस खणी अरे लटो खणी हिय जो हजरत याकूब अलैहिस्सलाम जे अखियुनि ते ॾिसई त फरतत बसीरा कुरान तो चवे अखियूं रोशन थी वयो ओ मुल्ला खमीस तू भी पाईंदो आ लट्टा तू भी पाईंदो आ पर जेको लट्टो नबी जे जिस्म सां लगे उहो शफात वारो थी वेंदो आ तॾहिं असां सुनी चना दाफिल भलाए वल बवाए वल कहते वल मर्द वल अलम असां चवंदा असांजो महबूब मुसीबतों डारींदो आहे
आवाज न तो अचे नबी जा गुलामो या खमीस यूसुफ अलैहिस्सलाम जिया या अखियन ते लगी फरतद बसीरा अखियों ठीक थी वयो ए लिबास यूसुफा ओ लिबास मोहम्मद करीम सुभान अल्लाह। फरमाया उमर अली मुर्शिदन करीम जी तकीर पे पढ़ बाबा साईं जा लफ्ज पे पढ़ ओ उमर ओ अली मां महबूब जे जुदाई का पोइ जुबो खणी वन जो नारे तकबीर नारे रिसाल नारे तहकीक नारा हैदरी मुर्शिद हुसैन ताजा जिक्र करे जो अल्लाह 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 मुर्शिदन करीम जे सलामत हो बच्चा बार घोर कजन वियो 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 फकीर मखणो ता जरो नात पढ़ंदो वियो खुश नसीब आयो सुभान अल्लाह चो अच्छो बच्चे कड़ी सुभान अल्लाह चो मुर्शिदन करीम ने मदीने पाक में आवा जमात ला सलाम मोकिलिया अच्छो बच्चे कड़ी चो वालेकुम अस्सलाम ए जरूर जे सोने सलाम मोकिलिया हिन उनखे असां याद आयो ए इंशाअल्लाह दुआउन में असां के न विसारींदा ए यकीन समझो जी बाबा साईं जन मदीने पाक जो मोटंदा आन वरी जमात मदीने रवानी थींदी हाने भीगे छी दो इंशाअल्लाह बाबा साईं वजन पिया तो भी मां चो मां तो सही असां टिकट तो वठी वजो तो असां भी मदीने वञो सुभान अल्लाह अमा जादो शेर हुसैनियत फखर अहले सुन्नत क़िबला साहिबजादा अल्लामा साईं नसरुल्लाह शाह बादशाह दामत बरकत आली जो खिताब थी दो इश्क